दुर्गा चंडी काली वो तोर करंव आरती वो। धर के सोनहा थाली, दुर्गा चंडी काली वो तोर करंव आरती वो। धर के सोनहा थाली, धर के सोनहा थाली वो, धर के सोनहा थाली, धर के सोनहा थाली वो, धर के सोनहा थाली, धर के सोनहा थाली वो, धर के सोनहा थाली। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान चैनल। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, मैं लगातार हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन से मैं मिलवात रहिथों, आप मन ला गोठ बात करवात रहिथों, कला जगत से जुड़े हस्ती मन से। तो हमर बीच में ऐसे कलाकार हे, भाई मन हे, जो मन ह गांव-गांव, शहर-शहर में जाके माता के जस गीत गाथे और लगातार जो है अपन प्रस्तुति देथे, चाहे वो जस प्रतियोगिता के माध्यम से हो, चाहे और भी जो भी कार्यक्रम हो, ओकर माध्यम से अपन प्रस्तुति देथे गांव-गांव में जाके। हमर मन भी के बीच में हे जस वाले जो भाई मन हे, ओकर मन सन हमन गोठ बात करबो और जाने के कोशिश करबो कि ये जो जस जो इखर मंडली हे, कहाँ-कहाँ प्रस्तुति दे हे और कब से ये मन ह जो है जस गीत जो है गात आवत हे। तो आप मन के बहुत-बहुत स्वागत हे मोर मितान चैनल में। तो आप अपन सबले पहली तो अपन जस मंडली के परिचय दुहू, वो आप अपन परिचय दुहू। जय जोहार संगवारी हो, जय श्री राम, जय माता दी। मैं हा श्री जय महामाया टोमन जस जगराता परिवार, मंदिर हसौद, जिला रायपुर से हन हमन हा। अउ ए हमर टीम हे सब झन हा, अउ हमन करीब करीब ए लगभग हमन ला 15-16 साल हो गए माता रानी के जस गीत गात। अउ छत्तीसगढ़ के बहुत सारा एरिया हे, जैसे खैरागढ़ हो गए, राजनांदगांव हो गए, रायपुर क्षेत्र हे, अउ भिलाई क्षेत्र में अपन जस गीत के प्रस्तुति दे हन हमन हा, अउ आज देवत भी हन। जी, जी। जैसे कि आप मन बताओ कि आपके मंडली के नाम है श्री जय महामाया टोमन जस मंडली, मंदिर हसौद। तो आप ये जो जस मंडली है, में मुख्य गायक कौन है? ऐसे तो मैं मुख्य गायक मैं ही हरव। जी। गाथव माता रानी के, जी, जी। भजन करथव। और ये जो आपके जो जस मंडली है, आप बताओ कि छत्तीसगढ़ के लगभग पूरा बहुत जगह में आप मन ह प्रस्तुति दे बर जा चुके हो। हाँ, हाँ। तो आप ये जो जस गीत गाथो माता रानी के, तो आप बचपन से गात हो कि आप मन ह अभी जब गायक शुरुआत करो या गात हो, तो आप मन ला सिखाए कौन है? मैं हा जब से 8वीं क्लास में रहे हूँ, वही समय से मोला गाय के रुचि होइस हे गाना में। हमर मन के एक, मोर छोटे भाई है एक झन, हमर मन के एक आदत रहिस हे कि जो भी प्रोग्राम होतिस गांव में, वो प्रोग्राम ला देखते ना, ओकर नकल करत रहिथे ना। अच्छा, अच्छा। हाँ, ओकरे माध्यम से हमन ह गाय बजाए बर सीखे ना। ऐसे तो मोर गुरुजी नहीं है, लेकिन कैसेट के माध्यम से, जैसे छत्तीसगढ़ में दुकालू यादव है, अरुण यादव है, और डेविड निराला के माध्यम से ओकर गीत ला सुने हुए, गीत के माध्यम से आज माता रानी के जस गीत गात हन हमन ह। अच्छा, तो एक तरह से कहे जाए तो आप मन ह देख देख के ही सीखे हो। हाँ, देख देख के सीखे। बिल्कुल। तो आप मन के ये एक आध ठो मतलब जस के जो है एल्बम निकाले हो कि नहीं निकाले हो आप मन? मोर बहुत सारा एल्बम निकले है माता रानी के, सुंदरानी वीडियो वर्ल्ड से निकले है, केके कंपनी से निकले है, नटराज से निकले है और एनकेबी म्यूजिक रायपुर से निकले है। जी, जी। और तो अभी आगामी आपके एक आध तो और जस गीत के अलावा और दूसरा गाना गात हो कि नहीं आप मन? मैं पंथी गाना अभी करे हूँ नटराज में, अभी अभी मोर होली गीत आने वाला है। जी, जी। हाँ। तो ये नवा साल, मतलब ये साल के होली में आपके गीत सुने बर मिलही हमर दर्शक? जरूर, जरूर, जरूर। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। हमर बीच में अउ भाई मन है, उखर सन भी गोठ बात करबो। तो आप मन के का नाम है, परिचय दो, आप मन का करथो जस में? मोर नाम मिथुन कुमार साहू है, मैं कोरस करथौं। जी, जी। और कोरस करथौं, साथ ही खल्लर भी बजाथौं। जी, जी। हाँ। आप मन के? मोर नाम गजानंद साहू है, मैं मंजीरा बजाथौं और साथ साथ कोरस भी करथौं। जी, जी। मोर नाम लोमेश वर्मा है, मैं साथ में आर्गन प्ले करथौं बस। जी। तो आप मन ह का करथो भैया? मैं कोरस करथौं, मोर नाम मनोज धीवर है। जी। जय जोहार संगवारी हो, मोर नाम देवा विश्वकर्मा है। मैं नाल आर्गन सब बजा लेथौं भैया मन के कृपा से। अच्छा, अच्छा, तो नाल आर्गन सब बजाथो, तो ये सब चीज ला जो है कहाँ से सीखे हो, कब से बजात आत हो? हमारे यहाँ एक मोर भैया, बड़े भैया है जो गोरेलाल बर्मन के में जाथे, जी। ओकर आशीर्वाद से मैं यहाँ तक पहुँचे हूँ। चलो, चलो, बहुत अच्छा बात है, बहुत। आप मन के भैया का नाम है? मनोज कुमार साहू, मैं पैड बजाता हूँ। पैड बजात हो आप? मैं शेखर साहू हूँ, मैं कोरस करथों भैया के साथ और प्लस आर्गन भी बजा लेथों। जी, जी, भैया के साथ। आप मन देख सकत हो संगवारी हो, ये भैया मन ह जो है काफी इखर मन के जो जस मंडली है, श्री जय महामाया टोमन जस मंडली मंदिर हसौद के, और लगातार गांव-गांव में अपन मन के जो है मंचीय प्रस्तुति देथे, चाहे वो जस प्रतियोगिता के माध्यम से हो, चाहे और भी अन्य कार्यक्रम के माध्यम। तो जस प्रतियोगिता के अलावा और भी आप मन ह कुछ कार्यक्रम मन में जाथो कि नहीं प्रस्तुति दे बर? मैं हा पर्सनल मंच घलो देथों, जैसे जगराता हो गे और रामायण प्रतियोगिता में भी जाथों। जी, जी। और पंथी गीत भी गाथों। और जैसे कि कोनो जगह कार्यक्रम हो गे, एनुअल फंक्शन हो गे, ओमा भी जाके कार्यक्रम देथों। जी, जी। हाँ। तो आप मन ह जब ये प्रस्तुति दे बर जो है गांव-गांव में जाथो, दर्शक मन के बीच में जाथो, कैसे अनुभव होथे आप मन ला? एक तो मंच में बैठे से पहली ना बता देथों आप मन ला, जैसे मंच में बैठथन ना, तो दर्शक के जो ताली मिलथे, बहुत मन ला आनंद कर देथे। और एक और माता रानी के कृपा है कि मंच में बैठते ही आवाज़ कहाँ से आथे, पता नहीं मोला। जी, जी। हाँ। मंच में बैठते ही आपके मतलब ताकत आ जाथे, माँ सरस्वती के साक्षात आप में विराजमान हो जाथे। विराजमान हो जाथे सही में। चलो, बहुत बहुत धन्यवाद। हमर मोर मितान चैनल देखइया दर्शक मन ला आप मन का कहना चाहो? मैं ह तो सबले पहली बार देखे हूँ मोर मितान चैनल ला, मोला बहुत सुंदर लगिस। काबर हमर छत्तीसगढ़ में बहुत सारा कलाकार है जेला आज मंच मिलत हे और मंच मिले के बाद भी यूट्यूब में आप मन के माध्यम से, मोर मितान चैनल के माध्यम से बहुत कलाकार ला दर्शक मन ह देखत हे मोर मितान चैनल के माध्यम से। जी, जी। और जो जस गीत आप मन गाथो, प्रस्तुति दे बर जाथो, तो आप मन ह ये जो जस जो बगराए के काम करत हो हमर माता रानी के और लगातार भक्तिमय प्रस्तुति देथो, ओखर लिए आप मन का कहना चाहो? अब हमर छत्तीसगढ़ के परंपरा जो है, धीरे धीरे नंदात हे। आजकल माता सेवा सुने बर नहीं मिले, फाग गीत भी नंदात जात हे। तो ये परंपरा ल बनाए रखे बर हमन ह जुर मिल के माता सेवा ला गात हन। जी, जी। हाँ, और मैं यही वो सब ला बताना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला, परंपरा ला आगे बढ़ाना है और जुर मिल के ये माता के भजन ला गाना है गांव-गांव में। जी। बस हमर वही सिद्धांत है। जी। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमर बीच में ये भाई मन है जस मंडली के, और सुघर हमन इंखर मन सन गोठ बात करे हन। जस मंडली है इंखर मन के, और आप मन बिल्कुल इंखर भैया मन के जो है सपोर्ट करो। लगातार इमन ह गांव-गांव में प्रस्तुति दे बर जाथे। हमन गोठ बात करेन भैया मन से। और ये हमर बीच में ये भैया है टोमन वर्मा, जो है मुख्य गायक हरे ये जस परिवार के। तो संगवारी हो, मैं आशा करत हूँ आप मन ला कि ये हमर छोटे से जो गोठ बात है आप मन ला अच्छा लगिस होही। सबो जस मंडली के भैया मन से हमन गोठ बात करे हन, और बिल्कुल आप मन ह जस गीत के जो है माध्यम से, जो है भैया मन के माध्यम से आप मन ह प्रस्तुति सुने बर मिलथे, आप मन ला देखे बर मिलथे। तो अभी के लिए मोला दो विदा। आगे भी इसने हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन से मैं आप मन ला मिलवात रहूँ। मोर मितान चैनल ला देखत रहो, मया दुलार देत रहो। दिलीप कुमार, कैमरामैन दादू मानिकपुरी के साथ मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।